बहुत ही सुंदर संदेश कि आज मंजू धर्म जो बहन है, धर्म माँ है, धर्मेसिन सरना एड़पा शाखा नंबर 3 का। आज सचमुच बहुत ही सुंदर तरीका से करम जो त्योहार है, करम जो पर्व है, महापर्व है, प्राकृतिक पर्व है, इस सुंदर समय में मंजू धर्म माँ को सात भाइयों का नियुक्त किया कि सातों भाई को उपवास रखवाना है और सातों भाई के द्वारा करम पूर्व संध्या साथ साथ में करम सातों भाई का उपवास तोड़ाए का कार्यक्रम रखा गया है। बहुत ही अच्छा। आप किस तरह से क्या क्या इनको करम बाबा की तरफ से आशीर्वाद मिला और क्या क्या बोला और क्या संदेश देना चाहती है, मंजू धर्म बहन बताएगी। तो होरमारिन सबसे जिया ती जय धर्मे। जय धर्मे। तो करम बाबा एंगन सवाल नंजस कि हे बेटी, नीन तो अपना नैहर ससुरार गही भइयो ती अपना एड़पा ती सुधार नंजकी, लेकिन अक्कुन पद्दा पद्दा बेटी ने सुधार ननोस बअर की बाचस। तो एन बाचकन, हे करम बाबा, नीन होरमर गही लूर और बुद्धि चिआ और होरमर गही सोच घोख चिआ कि धर्म गही नलख ननोस और करम गही नलख ननोस बअर की एन बाचकन। तो करम बाबा बाचस, मला बेटी, आद बल्ला लगनय, नीन आद गही डहरे एदआय, निंगन बेटी, एन सातो भैयर गही बेद्दा बेद्दा लगदम बेटी, बअर की बाचस। तो हे करम बाबा, एन एकसन बेद्दोन, बअर की बाचन। तो करम बाबा बआ लगदस, मला बेटी, नीन एका दव ले नीन भजन पाड़ा, पद्दा पद्दा कुद्दर की कादी, अन्नेम बेटी, अन्नेम एन हर एक पद्दा ती लेके बेद्दोन बेटी, बअर की बाचस। और जैसे एन भजन नना केरकी रहचकन, आ उल्ला होरमर गही भइयो एका लेखा एन चुना लगेन बेटी, अन्नेम ले पगड़ी कमआय, आद गही सिर नू बअर की बाचस। और एन जैसे तौलिया, एन तो खन्ने मिनकी रहचन, लेकिन करम बाबा बाचस, मला बेटी, एन बेद्दोन चिओन, नीन अमके सोचआय, एन एदआ लगेन बेटी, बअर की बाचस। तो एन सदरी से बआ लगी रएन। तो उतने कहलक, उकर बाद सबके जेतना भी भजन करे जा रहेन, हुइयाँ 20-25 झन रहेन, लेकिन एक एक करके करम बाबा इदिन हिकदस निंग्है भइयोस, इदिन हिकदस निंग्है भइयोस कहिके एक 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 करके हमके तौलिया से पगड़ी बंधुआलक। और एक ठो हमर भैंसुर भी रहे, लेकिन भी कहत है, मल्ला बेटी, नीन सिर जाचका सिरा सीता गही आल ख़द्दम भई और बहिन रअदी बेटी, निंगन एन कमआ लक्की रएन कि नीन सिरा सीता गही भई और बहन रअदी, तो नीन एके एन्देरगे छुआछूत और भैंसुर मना लगदी, निंग्है भइयोस हिकदस बेटी, कहिके कहलक। तो ऐसे ही बोल के फिर उखो हमके पगड़ी बंधुआ देलक। तो भी हम बहुत सोचत रही कि हमर गाँव वाला का बोलबन, लेकिन हमके करम बाबा बोललक कि मल्ला बेटी, आलर गही कत्थन मेलना मल्ला, एन निंगन सत गही डहरे एदा लगदम, निंग्है धर्म गुरु गही डहरे नू का लगदी, अन्नेम आद सत मरदस तक गुरु बाबा रअदस, तो आद गही चम्बी चम्बी कालना रई और सत गही डहरे नू एकना रई बेटी, बअर की बाचस। तो अन्नेम अन्नेम करम बाबा तेंगका रअदस और होरमर पद्दा पद्दा लेके भइयोस ती लेके जगाबओन बेटी और होरमर धरम गही और करम गही नलख ननोर बअर की बाचस। और एंगन उपास तीन उल्ला गही चिच्चा, लेकिन दू उल्ला बाचस कि एन फल चिआ लगदम ओन्टे फल लेन बेटी बअर की, लेकिन एंगन ओना भी मा चिच्चस, ओन्टे टिप्पा, ओन्टे टिप्पा अम्म भी मल्ला और सेकेंड उल्ला तीन गो सेव चिच्चा और तीन ढोक अम्मे और चीनी गही अम्मे चिच्चा, 21 ढोक और इन्ना एंगन ओन्टे हूँ एन्दरा हूँ मा चिच्चका रअदस, लेकिन एन एकसन हूँ एन कैल जा रही सारू बेड़ा ऊ अड्डम भी बोललक, मल्ला बेटी, निंगन अपने प्रति नेना मल्ला, निंगन अपना भाइयो गही परती पहले नेना रई, नीन अपने परती नेओय, तो दव मा मल्लो पैदा, और निंग्है समाजन मल खोड़ो बेटी, बअर की बाचस, तो अन्नेम, अन्नेम एन एंग्है भाइयोस गही सोचन घोखन, और आद गही सपना रई अदिन पूर्ति ननके चाला आयो, धर्मेस बाबा, करम बाबा, बअर की एन बाचकन, और एंग्है भाइयोस गही आशीष और दुआ नेचकन। उसके बाद नू फिर बाचस कि मला बेटी, निंग्है धर्म गुरु गही, निंग्है धर्म गुरु गही होरमर गही कत्थन मेन्ना रई, बअर की निंग्है भाइयोस ती नेके, नेके बेटी, नीन मेनोय का मल्ला बअर की बाचस। तो एन बाचकन कि हे आयो, जब नीन जगाबआ लगी रअदी, करम आयो, करम बाबा, तो जरूर मेनोस। एंग्है धर्म बाबस सत मार्गदर्शक चितरंजन उराँव धर्म बाबस गही कत्थन एकासे मल मेनो, निंग्है सिरजचका एन अंधा मनवा खतरदम आयो। तो जब नीन धर्मेस गही रूप नू चिचकी रअदी, एंगन, एंगन चितरंजन धर्म गुरु, धर्म बाबा, तो जरूर मेनोस आयो, जैसे एंगन धर्म बहिन, धर्म आयो गही रूप नू कमचकी और धर्म भैयस एका दवले करम गही, करम गही सेवा नन्नय, अन्नेम, अन्नेम उपास चिचकी, तो जरूर आद मेनोस आयो, बअर की एन सवाल और जवाब नंजकन, तो दव कुन एन जरूर पूरा ननोन बेटी, बअर की बाचस, और एंग्है भैयोस गही सोच और घोख जरूर पूरा मना लगी रई, और एंग्है अपना भाई रअदस, ओन्टे, एंग्है नैहर ती लेके बरचका रहचस, लेकिन अक्कुन केरका रअदस, आद गही जैसे सोच घोख रहचा करम बाबा ती, हे बेटी, हे बहिन, नीन करम उपास नन्ताचकी, लेकिन एंग्है करम बाबा एंग्है एड़पा नू बरना चाही, तब एन सच गही करम बाबा रअदस अदिन बओन बहिन कह बअर की बाचस, तो एन बाचकन, नीन अमके सोचा भाई, एन रअदन, एन हुरमी अख़ा लगदम, एंग्है धर्मेस एंगन और एंग्है करम बाबा चिआ लगदस, जैसे सत मार्गदर्शक चितरंजन बाबा डहरे एदा लगदस, तो सचमुच नू पूरा मनो, नीन विश्वास नना, इस करम बाबा नू, इन चितरंजन बाबा धर्म गुरु नू बअर की बाचकन, तो सचमुच नू इन्ना एंग्है एड़पा नू मा, ओन्टे हूँ, ओन्टे हूँ पीढ़ी चलरआ मल चिओन बअर की अन्नेम दुखे और तकलीफ ननर नना एन हेड़ो बेड़ो मंजका रहचकम, लेकिन अक्कुन करम बाबा और एंग्है चितरंजन धर्म गुरु बाबा गही दोवा ती आशीर्वाद ती लेके अक्कुन हुरमी चीज पूरा मना लगी रई। आस गही ओन्टे नोन्हा चोन्हा एंग्है, एंग्है भतीज बेटा बरचका रअदस। अतना ही बअर की होरमारिन सौंसे जिया ती जय धर्मे। तो अक्कुन जैसे एन बाचकन अन्नेम लेके होरमर विश्वास नना कि एका लेखा करम लेके नन्ना रई और ई धर्म गुरु चितरंजन धर्म बाबस एका लेखा बरचका रअदस। ईद दव डहरे एदा लगदस और ई डहरे नू होरमारिन काना रई। आयो बई कि एकसनुम कालोर बेटी, लेकिन निंग्है चितरंजन धर्म गुरु बबस गही खेड्ड मुलिन मल बरोस, तो आज आद बेटी सत गही डहरे नू एकदम मल कालोस, होरमर एड़ो बेड़ो मनो कालेन बेटी, ओन्टे हूँ, ओन्टे हूँ मल दव रस्ता नू कालोस, निंग्है सत धर्मे, निंग्है सत धर्मे हिकदस चितरंजन धर्म बाबा बेटी, आद गही डहरे नू होरमारिन एन ओन्द्रओन, जरूर ओन्द्रओन, बअर की करम बाबा, धर्म बाबा और एंगन चाला आयो सवाल और जवाब चिचकी रई और औंदे नीम जय धर्मे। अमृत भरा मिठास और ओन्टा ओन्टा शब्द नू बहुत बड़ा अर्थ रई। इन्ना जितना भी उपास ख़क्खरकी रहचा, एरिन थोड़ा सा परिचय नन्ता बेद्दोन। निंग्है परिचय तेंगा बाबू थोड़ा सा ना। एंग्है नामे हिके रोहित उराँव, पत्ता हिके कसियाड़ी कुम्बा टोली। नीन तेंगा बाबू का नाम? नामे अनिल उराँव, पद्दा हिके जतरा टोली। जतरा टोली। एंग्है नामे मनीष उराँव, पद्दा बगड़ू। बगड़ू। एंग्है नामे राहुल उराँव, एंग्है पद्दा कुर्से कुम्बा टोला हिके। एंग्है नामे विजेंद्र उराँव हिके, एन बैठक पद्दा ती रअदन। एंग्है नाम हिके विनोद उराँव और एम्है पद्दा रई ओपा। एंग्है नामे हिके संतु मुंडा, एन बरापुर पद्दा। तो ई लेखा जो धर्म बाबा कर की उपास ख़क्खरकी रई मंजू धर्म आयो के माध्यम से अक्कुन एम होरमर प्रार्थना नना कालोम। तो सबसे पहले धर्मेस सरना एड़पा आयो और मेरी बड़ा परिचय चिआ नीम। धर्मेस सरना एड़पा और नीम भी धर्म का खोखा जाता। क्या? होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हिके निधि उराँव और एंग्है पद्दा हिके गोरखो। और बैठक पद्दा नू बरअर की एंगा गे बड़ा खुशी गही दौले लग्गा लक्की रई। इन्देम बाकी जय। जय धर्मे। जय। एंग्है नाम हिके जतरी, एंग्है पद्दा हिके मंदरो। इन्ना कैमरा नहीं रख, दव कैमरा, कैमरा नहीं रखना। बैठक धरती नू अक्खु बरचकादम। दव कुना सातो भर गो उपास और पियास ख़क्खरकी रई। मंजू धरम आयो गही मधुबन ती एका दव लग्गा लगी, से लेखा होरमर याद ननके, एका लेखा इन्ना चितरंजन धरम बाबस गही अगुवाई नू, एका लेखा विश्वास ननके और ईस गही चम्बिन अम्बना मल्ला, ईस गही चम्बिन अम्बोर एड़ो बेड़ो मनोर। आ लेखा इन्ना दव कुना, ईस गही ख़ोख़ा ख़ोख़ा नमा गे संगे चिअना रई, और दव कुना काना रई, और ईस गही कत्थन मेन्ना रई, आयंग गही कत्थन मेन्ना रई, चितरंजन धरम बाबस गही कत्थन मेन्ना रई। ईस धरम बाबा और करम बा हिकदस, चितरंजन धरम बाबस, इवंदम बआ की हे सत धर्मे धरम बाबस हिकदस, अन्ने लेखा होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे। हाँ, तो होरमारिन एंग्है सौंसे जिया तरले जय धर्मे। जय धर्मे। और एंग्है धरम बाबा चितरंजन बाबस गही हूँ और उन्होंने एंग्है सौंसे जिया तरले जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो इन्ना बेठर धरती नू बहुत ही सुंदर गही कत्था कि इन्ना एमन आयंग चाला धर्मेस गही किरपा और एम्है धर्म गुरु चितरंजन बाबस गही दुआ। इन्ना एम्है धर्म बाबा चितरंजन बाबस इन्ना हालांकि इन्ना मनुख गही रूप नू रअदस, मगर इन्ना एम्है चारो कोड़ा लेके इन्ना धर्मेस गही रूप नू रअदस। हे करम बाबा, हे धरम बाबा, हे इन्ना बेठा पद्दा गही धरती नू होरमा धर्मेसिन सरना एड़पा शाखा नंबर 3 गही चाली नू एम होरमा निंग्है आशीर्वाद चिच्चका धरम आयो मंजू उराँव गे उपास चिच्चकी संगे संगे सात भाई बेटा ताजकी आ सात भाई और धर्मेसिन होरमा सरना एड़पा गही आयो गही अगुवाई नू एम पूजा करदम। हे करम बाबा, शांति चिके करम बाबा। प्रेम चिके धरमे। शांति चिके चाला आयो एमा। हुन लोटा अम्म लेले निंग्है देबरदम। हुन लोटा अम्म लेले निंग्है देबरदम। हुन लोटा अम्म लेले निंग्है देबरदम। एम भाई बहिनो, एम भाई बहिनो, प्रेम नेआ बरदम बाबा। तीन टिपा सिंदूर लेले निंग्है देबरदम। भाई बहिनो, धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू सुख नेआ बरदम बाबा। हे करम बाबा, हे धरम बाबा, एम्है सिंदूर चिन्हा, एम्है सिंदूर चिन्हा, पड़सके और पत्तर की आशीर्वाद चिके। तीन टिपा सिंदूर लेले निंग्है देबरदम। करम मूलिन ती धर्मेसिन सरना एड़पन ती। महान काम नना गे आशीर्वाद नेआ बरदम करम बाबा। तीन काली पूँप लेने निंग्है एदे बरदम। तीन काली पूँप लेने निंग्है एदे बरदम। भाई बहिन नू, परिवार नू, पति पत्नी नू, ख़द्द ख़र्रा नू, एड़पा परिवार नू, खुशी नेआ बरदम करम बाबा। तीन काली पूँप लेने निंग्है एदे बरदम। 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 जीवन नू हँसी खुशी प्रेम, जिंदगी नू हँसी खुशी प्रेम नेआ बरदम बाबा। ए चाला आयो, हे सत धर्मेस, तीन मोटा तिख़िल लेले निंग्है एदे बरदम। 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 भाई बहिन नू, धर्म गुरु बाबस गही अगुवाई नू, धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू, एम तिख़िल, चिउड़ा और फल चिआ लगदम करम बाबा। हे करम बाबा, हे सत धर्मेस, एम्है तिख़िल चिअनन, फल चिअनन पत्तारके, पड़सके और आसमा चिअनन भी पत्तारके और आशीर्वाद चिके, एम होरमर निंग्है आशीर्वाद नेआ लगदम, तीन प्रकार के फल चिअर आशीर्वाद नेआ लगदम, जय करम बाबा। फल कतरा, जय करम बाबा। एमा गे प्राकृतिक ही स्वभाव चिके। जय सत प्राकृतिक, जय सत धर्मेस, जय सत धर्मेस, जय सत धर्मेस। तेल बरचा, चाइले बरचा, नम्है मागे नू सरना झंडा। काजल बरचा, चाइले बरचा, नम्है मागे नू सरना झंडा। करम मूलिन ती सरना झंडा, आता घेरा लगी आयो चंद बेड़े लेखा। करम मूलिन ती सरना झंडा, आता घेरा लगी आयो चंद बेड़े लेखा। चल बरचा, बरचा, नम्है मागे नू सरना झंडा। चल बरचा, चल बरचा, नम्है मागे नू सरना झंडा। अपनी छुआ ती सरना झंडा, तागेरा लगी आयो चंद बेड़े। चल बरचा, चल बरचा, नम्है मागे नू सरना झंडा। झंडा।